जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हौं आप सबके यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मैं जावत हौं तखतपुर हॉस्पिटल अपन बाबू लेके। उनकर हाथ में ना छोटे से घाव जैसे बन गे हे, अउ ये जेन हे खुजली होए के कारण म हो गे हवय, तो ज़्यादा बढ़ जाही, अउ एकर कारण मैं ह लेके हॉस्पिटल जात हौं। तो चलो फिर मैं हॉस्पिटल से आए के बाद मैं फिर आप मन से मिलिहौं संगवारी हो। अउ ये जगह जेन हवय, मैं हॉस्पिटल से आए के बाद आराम करत रहे हौं, तो मोला आंगनबाड़ी के जो मैडम हे वो बुलाए ला रहिस हवय कि आंगनबाड़ी केंद्र में जेन हवय, देख सकथव, पोषण माह चलत हवय। अउ एखर जेन हे पांच सूत्र हे, तो यहाँ पे आए हवय डॉक्टर मन ह, अउ ये मन ह आयुष विभाग के हे, देख सकथव आप मन ह। तो ये मन ह आयुर्वेदिक दवाई जेन हवय देवत हवय। तो सब महिला मन ह, गांव के महिला भी आए हे, पुरुष भी आए हे, देख सकथव आप मन ह, बहुत ज़्यादा संख्या में। तो जागरूक होना जरूरी हे संगवारी हो। कोई भी कार्यक्रम चलथे, कोई भी योजना चलथे, तो एखर हमला लाभ उठाना चाही। तो ये जगह जेन हे ना, महूँ ह आए हवं, काबर कि कुछ भी कार्यक्रम होथे त बोलथे, घर के तीर में हवय तो जाए ला भी पड़थे। तो चलो फिर इन सब झन मन ह दवाई जेन हवय अपन लिए लेवत हे। ओखर बाद फिर मैं शाम के समय तो ये मेर मैं बनाहूँ अपन गणेश जी के लिए मोदक। तो मोदक जेन हे मैं अलग प्रकार से बनावत हौं, देख सकथव आप मन ह। मैं ह बेसन ला घोर लिए रहे हौं अउ बेसन के जेन हे ना बूंदी बनावत हौं, छोटे-छोटे बूंदी बनात हौं। ज़्यादा तरीका से तो मैं नहीं बना पावँ संगवारी हो, बस थोड़ा समय मिलथे तभी मैं कुछ कर पात हौं। तो बूंदी ला बढ़िया से छान लिए हौं मैं ह, ये देखव अच्छा से छना गे हवय। तो ये जगह जेन हे सिरा भी रख दिए हौं मैं ह, एला बूंदी में जेन हे मैं ह डालिहौं। अउ ओकर बाद बूंदी से जेन हे मैं ह बहुत ही बढ़िया मोदक बना के तैयार करहौं। तो देख सकथव आप मन ह, अब एही म हमन डाल देबो बूंदी ला। ये देखव, अउ एला अच्छा से हमन ह बढ़िया से चला लेबोन, अउ पूरा मिक्स के होत ले मैं ह एला बूंदी ला जेन हे सिरा के साथ में अच्छा से फेंट ले हौं। देख सकथव आप मन ह, ए जगह बहुत ही अच्छा खुशबू आथे, बहुत ही बढ़िया, काबर कि बूंदी वाले एखर कारण। अउ एमा मैं ना घी भी डाल दिए हौं, तो अच्छा से जेन हवय देख सकथव कढ़ाई छोड़ दिए हे। तो अब मैं एखर मोदक बनाहूँ संगवारी हो। ये देखव, बहुत ही बढ़िया जेन हे बूंदी हमर मिक्स हो गए हवय सिरा के साथ, अउ घी भी डाले हन, एखर वजह से जेन है ना हाथ में चिपकत नहीं है। बहुत ही बढ़िया से जेन हे मोदक ह बनही। तो मैं ये मोर पास सांचा हे, तो यही म मैं है ना मोदक ला बना ले हौं। अउ गणेश जी हमन रखे हन तो बाहर से फल तो खिलाथन चे, लेकिन अगर थोड़ा से हमन ह गणेश जी के लिए मेहनत करके कुछ बनाबोन तो मन ला भी अच्छा लगथे कि हमर गणेश जी घर में रखाए हवय, तो हमन मेहनत करके कुछ अच्छा सी चीज़ अपन हाथ से बना के खिलाए हन, ऐसे करके। तो ये देखा, मैं बढ़िया से मोदक ला बना लेथौं। अउ कई प्रकार के मोदक बनाथे बनाने वाला मन ह तो एक से एक, लेकिन हमन गांव के हरन, जो भी तरीका से आथे संगवारी हो, बस मैं वही शेयर करथौं संगवारी हो। तो देख लव कितना अच्छा से जेन हे मोदक बन के तैयार हुए हे। अउ ये प्रकार से मैं ह जेन हे बना लहौं, ज़्यादा कन तो नहीं बनात हौं, काबर कि ज़्यादा कन जेन हे बना लेबे तो रखाए रहिथे, बस थोड़ा थोड़ा कुछ कुछ बना दे। अउ खीरा तो भगवान ला बहुत ज़्यादा प्रसन्न करथे, खीरा चढ़ाए से भगवान गणेश ला प्रिय भी हे, तो खीरा भी हमन ह चढ़ा देथन। साथ में जो भी मौसमी फल रहिथे वो सब ला चढ़ाना चाही गणेश जी म। तो यही प्रकार से जेन हे मैं ह सभी मोदक ला बढ़िया से बना के निकाल लेथौं। ये देखव कितना अच्छा से जेन हे मोदक बन के तैयार हे। तो बस मैं पाँच ठो बस मोदक बनाए हौं, बहुत ही अच्छा लगथे। फिर शाम के समय जेन हे आरती के समय हो जही संगवारी हो हमर मन के। तो चलो फिर दिखात हौं मैं आप ला, देख सकथव कितना अच्छा से जेन हेवय आरती सजाए हन हमन ह फूल से, बहुत ही सुंदर लगत हे ना आरती के थाली ह, बहुत ही बढ़िया। ये देखव बीच में जेन हे दिया जलत हे, वो भी जेन आटा के दिया जलाए हन, अउ किनारे किनारे में आने आने फूल जेन हे हमन ह सजाए हन थाली में। तो गणेश जी के ये देखव पूजा पाठ बहुत ही अच्छा से हो गए हे। कलश में दिया अउ ऐसे भी अउ दिया जलाथन, भोग वोग सब लग चुके हे संगवारी हो। तो गणेश जी के आराधना जेन हे मन से करना चाहिए, बहुत ही बढ़िया। अउ भगवान गणेश तो रिद्धि सिद्धि के दाता हरे, विघ्न विनाशक हरे। तो बहुत ही अच्छा से प्रेम भाव से हमर परिवार के मन ह शाम के समय पूरा झने मन आके फिर हमन ह आरती करथन। तो आप भी मन ह आरती के आनंद लव। देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। दयावंत चार भुजाधारी, एकवंत दयावंत चार भुजाधारी। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश जय। जकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया। अंधन को आँख दे तो निर्धन को काया। बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। बांझन को पुत्र दे तो निर्धन को काया। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जकी पार्वती पिता महादेवा। चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जकी पार्वती पिता महादेवा। कामना को पूरा करो।